चुनाव आयोग के निर्देश के मुताबिक विधानसभा चुनाव में हर आयु वर्ग के मतदाता ला मतदान करना जरूरी हे। ये बात के ध्यान में रख के निर्वाचन आयोग ह राज्य निर्वाचन पदाधिकारी ला निर्देश दे हे कि जौन व्यक्ति कोनो बीमारी से ग्रसित हो, कोरोना से संक्रमित हो या बहुत ज्यादा सियान हो या दिव्यांग हो और चले फिरे में ओला मुश्किल हो, ऐसे जम्मो मतदाता मन ला घर में पहुंचा के डाक मतपत्र दिए जाए, जेखर से उमन मन घर में बैठ के ही अपन मतदान के अधिकार के प्रयोग कर सकें। इस संबंध में छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह बताइन कि चुनाव आयोग के यही प्रयास हे कि समाज के हर वर्ग के, हर आयु वर्ग के मतदाता अपन मताधिकार के प्रयोग कर सके। इस संबंध में छत्तीसगढ़ में पहला चरण के 20 विधानसभा सीट बर 1648 व्यक्ति मन के आवेदन मिले हे, जो मन घर से ही मतदान करना चाहत हें। अइसने दूसर चरण के 70 सीट पर घलो सर्वेक्षण कराए जात हे, जेमा बहुत ज्यादा सियान हो, दिव्यांग हो या कोरोना संक्रमित हो या कोनो अउ बीमारी से ग्रसित हो अउ घर में ही रह के जौन मतदाता ह मतदान करना चाहत हे, ओला जल्दी से जल्दी डाक मतपत्र पहुंचाए के व्यवस्था करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।